आ सुञातनि प्रोग्राम जवाबु खपे सां गॾु माया इम्तियाज़ मीर पंजवीह मई ते इस्लामाबाद जी तरफ़ इमरान ख़ान लॉन्ग मार्च कंदो ऐं इमरान ख़ान साहिबु चए थो त फ़ौज न्यूट्रल रहे जीअं त हुन ॻाल्हायो बि सही तव्हांजे साम्हूं मीडिया जे ऐं इमरान ख़ान जो सख़्तु प्रेशर ॿिनि शयुनि ते आहे हिकु त असैम्बलीनि खे टोड़ियो जल्दी इलेक्शन करायो असांजे मुल्क जे बदकिस्मती केर बि खटे थो केर बि हारे थो हारींदड़ु हमेशह चए थो त हिते दांधली थी आहे ऐं खटेंदड़ु हमेशह चए थो त मां खटे करे आयो आहियां ऐं इमरान ख़ान मुल्क जे अंदरु अफ़रातफ़री फैलाए थो सनावला चए थो राना सनावला साहु मुल्क जी गवर्नेंस मुल्क महांगाई बेरोज़गारी इन जी मौजूदा हुकूमत ते न इमरान ख़ान गवर्नमेंट ते आहे चारि साल जो तकरीबन उन वटि हुयो मूंखे जॉइन कयो सीनियर रहनुमा आहिनि सीनियर सियासत आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी मोहतरम पीर मदरक साहिब मूं वटि आहिनि साईं पीर साहिब तव्हांखे वेलकम चऊं था पीर साहिब पंजवीह मई इस्लामाबाद जी तरफ़ लोंग मार्च आहे इहे लोंग मार्च तव्हां बि ॾिठियूं मां बि ॾिठियूं तव्हां लोंग मार्च में हुयो बि सही काफ़ी मां लोंग मार्च में सभु कुझु कयो ॾिठो आहे था। गवर्नमेंट तव्हांखे ख़ौफ़ज़दा नज़र थी अचे गवर्मेंट तव्हांखे तंहिं करे जेको आहे का सपोट मिले एस्टेब्लिशमेंट खां छा चवंदो साईं ॾिसो अजीब क़िस्म जो सियासी منظر आहे जंहिंमें पाकिस्तान जूं जेके बि सियासी क़वतूं जेके माज़ी में के हुकूमत में रहियूं आहिनि कॾहिं अपोज़िशन में रहियूं आहिनि उहे सभु हाणे हिकिड़े पेज ते आहिनि सेम पेज ते आहिनि सस्टेब्लिशमेंट त तॾहिं हूंदी आहे जॾहिं इस्टेब्लिशमेंट खे को माण्हू पसंदि अचे या न अचे उन ते उहे ई पंहिंजी रांदि खेॾंदा आहिनि हिन वक़्तु पोज़ीशन इहा आहे जो मुक़ाबिलो हींअर उन शख़्स सां आहे जंहिंखे उहा गेम अचे कोन्ह थी ऐं उन उन जो जेको तव्हां हींअर थोरी देरि अॻ में जेको चयो त चए थो त इलेक्शन इहो करायो ऐं जल्दी करायो ऐं असेम्बली तहलील कयो मूंखे त हिकिड़ी ॻाल्हि जी हैरत थी थिए तव्हां समेत सभु इहो मूंखे सुवाल जो जवाबु ॾियो त जेको माण्हू पाण प्राइम मिनिस्टर हो जंहिंजे अख़्तियार में हो एडवाइस करणु त असैम्बलियुनि खे तहलील करे सदर बि हुनजो गुॾो हो सेटल त हुन वक़्तु हुनखे कंहिं कारे नांग खाधो हुओ छा जो हू चए हा त बाबा मां तलील थो कयां हुनखे केरु चया अख़लाक़ी आइनी कानूनी लिहाज़ सां सियासी लिहाज़ सां हुन चारि साल हुकूमत कई हाणे पंजो साल अॻु में इलेक्शन कराइण थो चाहे त सम्झे पियो त मां शायदि एॾो पॉपुलर आहियां मूंखे इहो इलेक्शन कराइणु खपे त ॿियनि खां हाणे वेठो त मुतालबा करे इहो पाण छो न कई महीना बि ॿ टे गुज़रिया हूंदा ॿ महीना मसिया महीनो ॾेढ थियो आहे हिनखे कहिड़ी बरा गो सदर हिन सां मुतफ़िक़ न हो या स्पीकर हिन सां मुतफ़िक़ न हो केरु हिन सां इतफ़ाक़ न पियो करे मूंखे सम्झ में न पाण ॾिसो चई उहो बि जेका एस्टेब्लिशमेंट जे लाइ बि चवनि था त उहा बि पासे ते थी वई उन बि हिन जी सपोर्ट न कई न मुखालफ़ति कई पासे ते थी आहे जेको चवनि था जेको आम हिकिड़ो तासुरु आहे मूंखे सम्झ में न आयो त आख़िर भला हिन खे के कंहिं रोकियो कंहिं हो हिन खे अकुलु इहो न आयो त भई मूंखे ॿीहर इलेक्शन कराइणु खपे आवाम ॾे वञणु खपे इहो खणी ऐलान करे हा न आम आदमी वारो पाटी वारो जेको कचरवाल आहे ओतिरो अकुलु बि कोन हुअसि हुन वीहनि ॾींहनि खां पोइ चयो ऐं मूंखे ब्लैक था कनि मुंहिंजा इलाही मां इलेक्शन थो कयां वारी ऐं मां पंहिंजी नईं इलेक्शन थो करायां आयो त नाइंटी टू परसेंट हुनजे मेंबर चूंडजी आहियां हिनखे तमामु हिकिड़ो आसानु तरीक़ो हुओ आसान ॻाल्हि हुई ऐं कान केरु हिन ते तनक़ीद करिया न केर बि न करिया कंहिंखे अख़लाक़ी जो जवाज़ु ई कोन हो पीरस पीरस हिन सॼी जेको जहिड़ो हले थो तव्हांखे पाण ख़बर आहे कुझु तव्हांखे प्लेयर्स नज़र था अचनि कुझु कुझु तव्हांखे नज़र न बि ईंदियूं इहा पाकिस्तान जी हिकिड़ी बदकिस्मती आहे तव्हांखे पाण सिस्टम खे ख़तरो आहे जमूरीअत खे ख़तिरो आहे पार्लियामेंट खे ख़तरो आहे आइन खे ख़तिरो आहे साईं ॻाल्हि ॿुधो न हे जेको माण्हू आयो सियासी माण्हू कोन्हे इमरान ख़ान हाणे हुन न खेॾंदुसि न खेॾणु ॾींदुसि हुन जी जेका थियोरी जेका मूंखे में अचे थी मां हिकिड़ो पुराणो सियासी वर्कर आहियां तव्हां मूंखे एज़ाज़ बख़्शे छॾियो मर्कज़ी क्यादत जो जेको मां सोचे बि कोन थो सघां मां मर्कज़ी क्यादत जे मां आहियां बि कोन न मां वर्कर आहियां पाकिस्तान हा सी सी जो मैंबर आहियां पर उहा क्यादत न आहे क्यादत असांजो चेयरमैन हूंदो आहे ॻाल्हि इहा आहे त हिन माण्हू खे इहो रुगो मूंखे सम्झ में मूंखे ॻाल्हि अञा नथी अचे त भई याने तूं पाण असैम्बली तहलील करे कराई आहे इलेक्शन ऐं तोखे एतिरो इतमाद हो पाण ते इस्टेब्लिशमेंट छा करे आहे हिन खे इस में हाणे छा कयो स्टेटमेंट इस्टेब्लिशमेंट जो या जुडिशरी जो ई बहानो वठनि था जुडिशरी त पाबंदा चोवीह कलाक जुडिशरी आहे इहो तव्हांखे मां हिकिड़े वकील जे हिसियत में तव्हांखे ॿुधायां जुडिशरी चोवीह कलाक जज असां पुराणा तव्हां कंहिंखां पुछो पुराणा वकील जॾहिं को अहिड़ो अर्जेंट मैटर हूंदो घर ते वञी सेशन जज खे चवंदा त साईं असांखे ज़माने जी दरख़्वास्त आहे वञो हुनखे साम्हूं रीडर पेश कंदो साईं हीअ आयो आहे वकील साहबु हीअ अर्जन्ट आहे हिनखे हिनखे हीअ बेल एप्लीकेशन अर्जेंट आहे जेके अर्जेंट मैटर्स आहिनि जजिस कांट रिफ्यूज़ ऑन द ग्राउंड की हिन महिल राति थी वई आहे शाम थी वई आहे हा नॉन अर्जेंट मैटर्स कहिड़ी तकड़ि आहे सुबुह जो अचिजो या इो तब आयल छो खोली इस्लामाबाद कोर्ट छो खोली रात जो भाई गाल तो मुल्क में अड़ी सिचुएशन पैदा करी जो बी गी पे थी तो को नॉन एक्टर्स एक्टर्स नॉन पॉलिटिकल एक्टर्स ओॾी महिल चवंदा त बाबा हे त कमु ख़राब थो थिए हू हणी छॾंदा को अहिड़ो निज़ाम मड़े छॾंदा त पोइ इहे सुप्रीम कोर्ट में ई माण्हू वञे हा न त उनखे प्रिवेंट करण कर, तव्हां वरी अहम ॻाल्हि कई आहे हिकु इमरान ख़ान जेकी ज़बान इस्तेमालु करे थो इदारनि जे लाइ आइनी इदारा आहिनि उन जे सरबराह जे लाइ हर कंहिं सां ठीकु आहे सियासतदाननि ते तनक़ीद बि जेकी करे थो तमामु किरियल ब्लो द बैल्ट करे थो तव्हांखे पाण ख़बर इमरान ख़ान खे पूरो मीडिया स्पेस आहे पॉलिटिकल स्पेस आहे सभिनी तनक़ीद करे तव्हांखे यादि हूंदो यूसुफ रज़ा गिलानी साहिबु चयो त स्टेट विथ इस्टेट रियासत जे अंदरि रियासत आहे माइनस कयूं ॿाहिरि कढियूं नवाज़ शरीफ़ नालो वरितो उनखे हयात न आयल उनजी धीउ न को रोकणु वारो हिनखे को चवणु वारो न आहे इहे त में आणण में कामियाबु त वियो आहे इहा ॻाल्हि तस्लीम करे सही उहो तव्हां ॿुधो हूंदो मशहूरु डायलॉग हिकिड़ी फिल्म जो मूंखे ॾाढो वणंदो आहे अभी त पाटी शुरू हुई हीअ अञा हाणे गेम शुरू थी आहे हीअ हिकिड़ो माण्हू जेको नॉन पॉलिटिकल माण्हू आंदाऊं बि पाण में बि पाण पइजी वञ ऐं हाणे हुन था जिंद छॾाइण ॾुखी आहे मां सम्झा थो जिंदु छॾाइणु तमामु आसानु रुगो पॉलिटिशन्स खे छॾनि पॉलिटिशियंस खे छॾनि पीपुल्स पार्टी जो असांजे आसिफ़ वरी ज़रदारी खे थोरो मोकिलियो त ॾियनि न हू अञा अञा त उहो चए थो न त तरसो चयो छो थो हा फाटियो तरसो सब्रु कयो अञा त हाणे ॻाल्हि शुरू थी आहे महीने ॾिढ में तव्हां हिमथ हारियो ॻाल्हि आहे त पॉलिटिक्स खे हलणु ॾियो पॉलिटिक्स हिकिड़ो तसलसुल आहे हिकिड़ो एवोल्यूशनरी हिकिड़ो प्रोसेस आहे तव्हां सियासत खे रोकींदो त गंद थींदो त छॾियो सियासत खे त पंहिंजो रस्तो अख़्तियारु करे उहो पाणी आहे हिन खे रोकणु तमामु ख़तरनाक साबित थींदो भले हू पंहिंजी पॉलिटिकल गेम्स हलाए असांखे छॾियो त असां, असां पॉलिटिक्स कयूं हिकिड़ी गुड लक पाकिस्तान में थी आहे जंहिं जंहिंजो क्रेडिट तव्हां आसन खे ॾेई सघो था हुननि पी एम एल एन जे जेको बहितरीन जेको बेस्ट मैनेजर आहे उनखे हिन वक़्तु पाकिस्तान जो प्राइम मिनिस्टर कयो अथनि मां तव्हां सां केतिरी महफ़िलुनि में तव्हांजी केतिरनि टॉक शोज़ में मां चई चुको आहियां शहबाज़ शरीफ़ ला त मुंहिंजो ज़ाती दोस्त आहे मां हुनखे वेझो कान ॾिठो आहे हीउ इज़ अ वेरी गुड एडमिनिस्ट्रेटर पंजाब में हुन आई हुनजी मां तव्हांखे ॻाल्हियूं हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे यादि ॾियारियां तव्हांखे यादि शायदि अची वञे सिंध में हिकिड़ो क्राइसिस आयो कणिक हिते तमामु थोरी थी असां सख़्तु परेशान हुआसीं हिन फ़ोन कई असांजे सी एम खे साईं कायम अली शाह खे चयईं साईं मैं आपके लिए पचास हज़ार टन गेहूं गिफ़्ट करण आर आऊं ख़ुदि ख़ुदि लेके आयाऊं त उन्हनि इतफ़ाक़ सां साईं जो अलाए को कज़ो थी पियो अलाए छा त मूंखे चयाईं मां त हाणे घरु वेठो आहियां ख़ैरपुर तूं उते वञु मां रिसीव कयो मां नादिर मक्शी साहबु असांजो फूड मिनिस्टर हुओ सभु आहे गॾायासीं वेठासीं वेठा सी एम हाउस में त उते जॾहिं इहा ऑफर कयईं फॉर्मली त असांजो साईं बड़ी महिरबानी शुक्रिया हिकिड़ो सुबुह जो चीफ मिनिस्टर हुन अञा प्राइम मिनिस्टर ईअं करे हा त असां सम्झूं हा त हुनखे को हिकिड़ो विज़न आहे हिकिड़ो नेशनल विज़न आहे हुन अची उते हीअ ॻाल्हि कई त नादिर मक्सी थोरी होशियारी ॾेखारी चईं साईं हा पर भाड़ो केरु ॾींदो पंजाब खां पंजाहु हज़ार टन अचे त असांजो भाड़ो केरु ॾींदो चई उहो बि मैदूं खां पोइ भाड़े समय त कणिक असांखे पोती असां वरी क्राइसिस में आयासीं त असां हुनखे मूं ॾाढी तारीफ़ मु चयोसीं इहे तूं कमाल कर इहो तो को नेशनल स्टेचर जो माण्हू सोचींदो आहे वरी ॿिए चोथे ॾींहुं पंजे ॾींहुं मूं पढ़ियो अख़बार में त हीउ हलियो वियो बलोचिस्तान उते वञी त मां हिते कार्डियो वस्क्युलर तव्हांखे इस्पताल वॾी थो ठाराहे ॾियां हाणे इहो जेके ॿ टे ॻाल्हियूं जेके आहिनि हाणे हुनखे सूबे जे चीफ मिनिस्टर खे त को टियों तव्हांखे एन एस सी एन एस सी अवॉर्ड हिन जी मदद खां सवाइ करे पास न थी सघे पंजाब जो ज़िद हो त असां पॉपुलेशन ते ॾियो हिन असांजो जेको मुतालबो हो त भई हिन में नीड बेस ते जनरेशन बेस ते ऐं एरिया वाइज़ ते हिन टिनी ते एग्री कयो ऐं जनरेशन असांजो सिंध मां बि आयो नेचुरल रिसोर्सिस केपी कमा पिया आयो ऐं असांखे बलोचिस्तान में एरिया वॾी हुई हाणे उनजे लाइ हिकिड़ो क्राइटेरिया ठाहे थो इहे बि क्राइटेरिया में शामिलु कयो ठीकु आहे सर मां ब्रेक जो टाइम थियो आहे ब्रेक खां पोइ थो अचां वरी डिस्कशन कंदासीं ब्रेक जो टाइम थियो था, आहे ब्रेक खां पोइ